लइका के गोदी में खेलावे सुनकर तीर माई देर ना लगवलू ये मैया हो कि बीड़ा बजावत मैया दौड़ल भक्त कहले कि हे माई यह गुहार हो जौन जुड़ल बतन तहरा लेके हम पहुंचल बानी। आई हमरा जितेंद्र पांडे जी मझरिया निवासी वहां गुरु से पुरस्कार बा हमरा तरफ से नमस्कार। भोला दानी बनवले रही नहीं हो रहा करे भगवान से। भक्त कहले कि हे माँ रौरा ईसन महतारी हम संसार में ना देखनी। सरस्वती मैया आज बानी माँ जबूर हो भेजतानी नेवताय माई कोरोना कबूल हो। सरस्वती मैया बानी माँ जबूर हो भेजतानी नेवता हो माई कोरोना कबूल हो। सरस्वती मैया आज बानी माँ जबूर हो भेजतानी नेवताय माई कोरोना कबूल हो। सरस्वती मैया कोरोना कबूल हो भेजतानी नेवता हो माई कोरोना कबूल हो। भक्त कर घे माई जवन जुड़ल मिलल बा तो हम तारा लेके दरबार में हाजिर बनी। हम संगे सवारी माई बीड़ा के बजावेलू हम संगे सवारी हो माई बीड़ा के बजावेलू। सुनी कर तीर माई देर ना लगावेलू। सुनी कर तेरा हो माई तेरा ना लगावेलू। ए बा जगह नित दिन तू आइल बड़े एंग आज भी समेरिया गांव में आवो ये भगवान भोलेनाथ के दरबार में ये और सुनावो तनी और जो सुनावो तनी बानी हम जरूर हो तोर थानी में बताय माई कोरोना कबूल हो। सरस्वती मैया आली बानी माँ जबूर हो भेजतानी नेवता माई कोरोना कबूल हो। आई हमरा दुर्गा बाबू वहाँ के ओर से पुरस्कार बा 101 रुपया हमरा तरफ से नमस्कार रही। आई है तेकला पूरा कमेटी में जितना भी लोग बा देश विदेश से बा सबका ओर से हमरा ओर से नमस्कार रही। अब भगवान भोलेनाथ से यह प्रार्थना रही कि जी जहाँ बार औरा दरबार में इस सब का ऊपर आशीष कृपा फैलोले रही नहीं हो रहा करे। भक्त के लिखे माँ यह ना वाल्मीकि सूरदास रहलू यो छरिया वाल्मीकि दिहलू अचारिया ए वाल्मीकि सूरदास के दिहलू यो छरिया वाल्मीकि सूरदास के दिहलू अचारिया। जाऊना डढ़िया बैठल रहले काटस उहो डढ़िया चल रहले काटसू डरिया। हे बा लइका बोलावता लइका बोलावता हो खदम जरूर हो भेजतानी